त जय माता दी दोस्तों, कैसे हो आप मन? आशा करथों कि आप मन सबो कोई अच्छा हो। अउ आज मैं आप मन ला दिखाए बर जात हों छेन के तोड़ई कैसे होथे। अउ आज एकर बर हमन आ गए हन एक ठन छोटे से गांव में, जेकर साइड में हमन देखेन कि अब्बड़ अकन छेन के झाड़ में छेन ह फरे रहिस। अच्छा। अउ एकर बाद हमन ह चल पड़थन छेन तोड़े बर। अउ एला देख के हमर जो आंसू हे वो अब्बड़ खुश हो जाथे। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। एकर शरमई ला देख के तो सब फैन हो जाथे। एकर बाद हमन निकल जाथन। वो आप मन देख सकथो कि कितना ज्यादा अच्छा मौसम है, वो एक नंबर मजा आ गया है। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। त इहाँ आए के बाद तो हमन ला छेन के पेड़ मन मिल जाथे, लेकिन हमन ला ये जानना रहथे कि सबसे ज्यादा छेन कहाँ में फरे हे। त एला देखे बर हमन चल बिदर जाथन एती ओती, अउ आप मन देख सकथो कि कितना ज्यादा मजा आवत हे। अउ एक एक ठन छेन ला, झाड़ ला देखे के बाद हमन ला मिल जाथे एक ठन पेड़, जेला भैया ह झर्राना चालू कर देथे। अउ ये छेन इतना मीठा रहथे, मजा आ जाथे, एक नंबर। खाओ माँ कसम। जेकर बाद भैया छेन के झाड़ में टूट पड़थे, अस झर्रे झर्राथे, अस झर्रे झर्राथे, जेकर बाद तो एला देख के लग जाथे कि भैया ला एक ठन नोबेल पुरस्कार मिलना चाहिए। अच्छा, हमको सिखा रिया है। तो संगवारी हो, आप मन ला एक बात अउ बताना रहिस कि हमर जो भैया हे, वो छेन के तोड़ई में गोल्ड मेडलिस्ट हे। तो आप मन ला कहीं भी छेन के पेड़ मिलही या घर में होही, त आप मन ला कभू तोड़ना होही या कोई चुराए मुराए ल जाही, त अगर कोई जरूरत होही, त भैया ला याद कर लो, नीचे में नंबर दे देहूँ। तो संगवारी हो, हमन अपन इतना कुछ करथन, त एकर बाद आप मन ला एक छोटे से चीज करना है, हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब कर दू। एकर बाद मैं चले जाथों एक ठन भूतिया पेड़ में, जिहाँ जाए बर हमन ला मना करे गे रहिस, लेकिन मैं फिर भी चले जाथों आप मन के वीडियो बनाए बर। जिहाँ जाए के बाद हमन ला कुछ ऐसे देखे बर मिलथे, जेला आप मन ला महूँ दिखाना चाहूँ। आप मन देखत रहो, वीडियो में बने रहो। देखो, का निकलने वाला है, वो दे निकलने वाला है। अब निकलही, अब निकलही। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। अब निकलही। कैसा लगा मेरा मजाक? आप मन ला भूत दिखाए के बाद हमन फिर से लग जाथन छेन के तोड़ाई में, जेकर बाद आप देख सकथो कि कतना झोला झोला भर गए हे। अउ तबो ले बिनतेच हवे दीदी मन ह, अउ आप मन देख सकत हो। अउ आगे वीडियो में बहुत कुछ हे, त आगे वीडियो में बने रहो। तो पूरा सब लोग बोरी बोरी भर के लेगे कर अउ गली में मढ़ा दे कर दुकान के सामने। Thank you का ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो।